ल्यो भाई छोरो, आज तो साबत दिन इतने बिजी थे, इतने बिजी थे, पूछो ही मत भाई। बीच बीच में तो सांस लेणा भी भूल जावां थे, अड़ोसी पड़ोसी आके बतावें थे, भाई सांस ले लो ना तो मर जाओगे। फेर थमने बेरा है भाई, हिम्मत का तो राम हिमायती हुआ करे भाई, कितना बढ़िया सूत बैठ जाता है भाई, एक तीर ते दो शिकार हो जाते भाई। माता जी कै एक भड़क थी भाई, पिछले 3-4 साल तै, वा मिट जाती है जमा ए फ्री में। पर लोग मैं आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या काम होया भाई, जिसते वा भड़क मिटी। पहले एक बार दिन के हैंडल मार लिया भाई, तड़के तड़के उठते चला जाता और रसोई में लुगाई तो चाय बनावै थी। आड़े मेरे याद आ जाती है भाई, बैदराज के द्वारा दी गई एक दवाई भाई, सवेरे सवेरे एक चम्मच मारनी थी खाली पेट भाई, निवाए पानी के साथ पहले वा चम्मच मारता हूँ अपनी। इतने में प्यारा बेटा बैदराज भी उठ के आ जाता है। मखा रै बैदराज, या सवेरे आली चम्मच क्यां खातर है? रात आली तो मेरे समझ में आ गई थी, चल पेट खातर है, बताता है प्यारा बेटा। बोला चाचा, यो तेरा स्नायु तंत्र खातर है, हार्ट खातर है। बाकी मेरे घणी ही तो बात समझ में नहीं आई, लेकिन लगा लेता हूँ एस्टिमेट में कि किमे ना किमे तो फायदा करेगी भाई। छोरा हार्ट की बतावै, आजकल के हो रहा है, बस सूते रह जाए माणस भाई, हार्ट फेल होण लागे कसूती ढाल। चा चू पी के मैं लेके बैदराज को निकल लेता हूँ। मखा चाल भाई, तन्ने तेरा क्लिनिक दिखा के ल्यावांगे, तेरे पाछे तो हमने उसमें सफेदी सफेदी करा दी और बहुत घणे काम करा दिए, एक बार चेक कर ले चाल के। बैठ के नै स्कूटी पे पहुंच जाते हैं सीधे क्लिनिक पे। बोड़ा राखण बाद जुट रहा था गद्दा गद साफ सफाई के काम में। मखा राखे चाल चालांगे, एक बार दिखा दे भाई, किसी के सफेदी कराई, कोई कमी पेशी तो नहीं छोड़ दी थमने। आके नै बैदराज भाई सारा सौदा चेक करता है, बोला चाचा सारा सौदा ओके, बाकी के काम कराने पड़ेंगे। मखा बेटा बता दे बाकी के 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 काम है, बस सारे करवा देंगे। बताता है प्यारा बेटा, बोला चाचा सबसे पहला तो फ्लैक्स लगवाने पड़ेंगे भाई, बेरा क्यूकर पटेगा भाई अपने प्यारे बाहण भाइयां ने कड़े के क्लिनिक में, कोई दिक्कत वाली बात नहीं भाई, फ्लैक्स का तो ऑर्डर दे रख्या, खाली फोन करना भाई, गदड़ दे ही ला जाएगा। फ्लैक्स के बाद आपां ने फर्नीचर धरवाना पड़ेगा भाई, टेबल कुर्सी किमे बैठण उठण खातर चाहिएंगी भाई। उसके बाद आपां ने आड़े इन्वर्टर लवाना पड़ेगा भाई, लाइट लूट चली गई तो पाछे तो कम से कम लट्टू तो चसे जा, पंखा तो चाले जा। न्यू करते कराते भाई अपने प्यारे बेटे बैदराज ने कई काम गिणवा दिए भाई। कुछ एक काम तो राखण बाद के सिर लगा देता हूँ। मखा भाई तू आड़े बैठा, फटाफट फोन फान मार के करवा लिए, कुछ एक काम का जिम्मा मैं ठा लेता हूँ। फेर आड़े मार के राखे धरोखे की दो दो घूंट भाई, पहुंच जाते घरां भाई। घरां जाते देख्या तो लुगाई नहाई धोई ते नात पाती है, बोले आजा बेटा तेरी ए बाट देखूं थी, मेरी नाड़ी चेक कर दे एक बार। ते नाड़ी चेक भाई प्यारा बेटा बताता है, बोला चाची तेरी धरण डग रही है, ऊपरां जा रही है, तेरी धरण ऊपरां जाके सेट होगी, तन्ने अपनी धरण ठुआ के आनी पड़ेगी। मखा कोई दिक्कत वाली बात नहीं भाई, अपना बहुत ही प्यारा भाई है भाई, लाठी आला एक भाई तुरंत ठा देगा। दो चार तरीके प्यारे बेटे ने भी बताए, बोला चाची न्यू कर ले, टांगां ने न्यू करके न्यू कर ले, बस 10-15 मिनट लागणे थे, लेकिन भाई लुगाई मना कर जाती है, बोला मन्ने तो जाणा है दुकान पर, बाट देखे कसूती ढाल। चलो मखा कोई बात ना, जब तन्ने फुर्सत लागे उस टाइम ठुआ लिए, उसके बाद मैं भाज के बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, बस जोत बत्ती करता हूँ, उसके बाद मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम। समय हो गया था भाई 11 बजे के आसपास का, मैंने फोन मार दिया था अपने बहुत ही प्यारे फ्लैक्स वाले भाई के पास। भाई पहले डिजाइन डुजाइन तो दे रखे थे, मखा भाई लेके फ्लैक्स आ जाए, बुलाने हैं। अब बैठ कर ना सारे माणस भाई पहुंच जाते हैं हम लोग क्लिनिक के ऊपर। बोर्ड जाकर सबसे पहले तो हमने फेटता अपना फ्लैक्स वाला भाई। मखा भाई राजा राम बन जा गद्दा है गद। राजा राम दिखाता है, बोला बड़ा या थोड़ा ले रहा हूँ, सारे काम कर दूंगा। एक काम तो भाई अपना रास्ता हो लिया था, उसके बाद ध्यान में आ जाती है दूसरा काम। भाई प्यारा बेटा बैदराज ने बोला चाचा आड़े आपां ने एक शेड लगवाना है, वो ऊपर का छज्जा लगवावांगे इसके ऊपर। काल बाद ने फोन मार दिया था भाई, वेल्डर भाइयां धोरै आ जाते हैं दो बहुत ही प्यारे भाई, नाप तोल के देखते भाई 12 बाई 12 का शेड बना था। मखा बताओ भाई क्यूकर के भा लाओगे? प्यारे भाई बताते हैं, बोला जी 115 रुपये फुट लागेगा आपका, जब समेत माल का दोगे तो भाई सारा सौदा हम लेके आवां, कली सफेदी पेंट करके रेडी कर देंगे, जब माल आप दोगे तो 20 रुपये फुट लागेगा। बताता हूँ प्यारे भाइयां ने, मखा भाई माल मूल ल्याण की हमने फुर्सत कोनी, बहुत घणे काम, न्यू ज्ञान करियो, अपना माल मूल सारा सौदा ले आइयो, पर बढ़िया माल लेके आइयो, भाई कली सफेदी करके तैयार करके दे दियो हमने तो। सारा सौदा नाप के भाई एक मग्गम भा बता दियो भाई, म्हारे कोनी समझ में आयो फुट वाला सिस्टम। भाई ने बता दिया, बोला जी 16,000 रुपये दे दियो भाई, डील को डन कर देते हैं। साथ साथ आड़े बैदराज की एक और बहुत बड़ी समस्या थी, बोला चाचा मैं तो आड़े हिसार में सिर्फ सोमवार सोमवार ने बैठूंगा, बाकी के दिन जो अपने गमले गामले धरांगे भाई साफ सफाई केयर टेकिंग कौन करेगा? अरे मखा तू तो खामखा की भड़क ले रहा भाई, अपना साजन पायलट रहा छोरा, भाई उसका सामान शिफ्ट करा दे, बाड़े दो कमरे, एक कमरे में उसका सामान धर देंगे, रसोई आड़े है। बाकी के दिन पाछे तो वो अपने गमले गामले में पानी घाल देगा, बस झाड़ा पूंजी कर देगा, एक नंबर का काम बन जाता है। बस साजन पायलट का धरवा का सामान बुला लेते हैं आड़े। तो सारा काम करण हम लाग रहे थे भाई, आ जाता लुगाई का फोन, बोला माणस दुकान पे एक भी छोटा नोट कोनी, आड़े रासे हो रहे भाई, 50 के, 100 के, 200 के नोट दे के जा। लगा देता हूँ फोन भाई अपने बहुत ही प्यारे मित्र बलजीत के पास। मखा भाई न्यू न्यू करके छोटे नोट चाहिए थे। बलजीत न्यू बोला भाई तैयार धरे। मखा तेरे धोरै तो तैयार धरे भाई, बड्डे मेरे धोरै तैयार कोनी, उधार में भी नोट दे देगा, नगद लेके आऊं। बताता है प्यारा भाई, बोला जी देख लियो, हमने तो बोर्ड ला रख्या, आज नगद और कल उधार, बाकी आपकी शर्म राख सकां बस 2-4 घंटे की, उसते फालतू शर्म राखां कोनी। फिर पकड़ के ना नोट भाई बलजीत भाई पे पहुंच जाता हूँ सीधा दुकान पर। जाके देखा था भाई लुगाई सिर पकड़े पड़ी। मखा के हो गया लुगाई? बोला मेरा तो सिर दुखा। मखा चाल तो तन्ने कॉफी प्या के ल्यावांगे। बैठ के ना बाड़े तीनों चारों माणस कॉफी पीते हैं, मारते मारते घूंट प्यारा बेटा बताता है, बोला चाचा इन्वर्टर वाला काम और करा दे। मखा बेटा इन्वर्टर वाला भाई तो फोन पे आ जाएगा, नंबर ले रहा हूँ मैं एक। अपनी दुकान पे भी उस भाई ने इन्वर्टर लाया था भाई, लगा देता हूँ फोन भाई, प्यारा भाई जमा 2 मिनट के भीतर आ जाता भाई, इन्वर्टर बैटरी दोनों धर के चला जाता है। बोला भाई साहब एक बार बालक लेके आने हैं। भाई, आधा घंटा में फेर आके आपका कनेक्शन कर जांगा। धर के ये दोनों सौदे प्यारा भाई जाण लग गया। तो मखा भाई 2 मिनट डट जा, अपनी पेमेंट तो ले जा, कै रुपया का बन गया इन्वर्टर बैटरी, न्यू बता दे। बताता है प्यारा भाई, बोल्या जी यो बैटरा आप खातर बड़ा बैटरा ले आऊं, साथ में इन्वर्टर ले आऊं, भाई 14,000 रुपये दोनों सौद्यां के दे दो। छोटे मोटे क्लिनिक के सारे काम हो गए थे भाई, सिर्फ एक का काम बच गया था भाई, वो था अपना फर्नीचर ल्याण का। भाई होक्का पीवां थे राके धोरै बैठे बैठे, बात चल जाती है फर्नीचर पे। बताता राका, बोल्या अपना सुमेर ने धर राखे घणे टेबल कुर्सी। चल तो मखा भाई राके, बाट क्यां की है, फिर छोटा हाथी आले भाई को साथ साथ कर लेते हैं। भाई जोणसा छोटा हाथी अपना साजन पायलट का सामान लेके आया था, उस्से का ठेका कर लिया। मखा भाई तू चाल पड़ो तो टेबल लेके आणे हैं। बड़े हिसार का पड़ोस में भाई बीड़ नाम ते गाम पड़ा था, उड़ै निकल लेते भाई। हम तो बैठ जाते हैं गाड़ी के अंदर भाई, छोटा हाथी आले ने कह दिया, मखा हमारे पाछे पाछे हो ले भाई फटाफट। तकरीबन 20 एक मिनट का सफर करके भाई हम लोग बीड़ में पहुंच जाते। उड़ै जाते हैं, दिखाता भाई हमने नरेश, बोल्या जी ये टेबल धरे भाई, फटके धरे थे। मखा ये कड़े के टेबल हैं यार? लेकिन बताता नरेश, बोल्या जी इनकी असेंबली करानी पड़ेगी, इनके बीच में लॉक से लागेंगे, एक नंबर के टेबल बनकर तैयार हो जाएं, कसूते हैवी टेबल हैं, बस इनके ऊपर खड़े होकर नाच लियो। नरेश का भाई का इतना कॉन्फिडेंस देख के मैं मान जाता हूँ। मखा ठीक है। बोल्या बताओ जी कितने के टेबल धराणी आपके? पूछता हूँ बैदराज से। मखा बता बेटा। बताता है प्यारा बेटा बैदराज, बोल्या चाचा एक तो मेरा एक रिसेप्शन का अर भाई एक आपां साजन खातर भी धरवाए ल्यां हां। तो मखा ठीक बात है भाई, छोटा हाथी लेके आ रहे, इतना का तो सामान लेके जावां भाई, कम से कम इसका भाड़ा तो लिकड़ आओ भाई। तीन टेबल धरवा के जैसे वापस लिकड़े। अरे बेटा नन्ना शैतान एक और काम बता देता है, बोल्या फूफा जी मेरे गाड़ी लेने की जी मारी है, नई डिजायर। मखा चाल तो चालांगे भाई, मारुति अपना राह में पड़ा है भाई, सारे के सारे माणस अपने करड़े मित्र हैं ओड़े। रास्ते में ते लगा देता हूँ भाई मारुति के मैनेजर साहब को फोन। मखा भाई ऐसे ऐसे करके हम आण लाग रहे हैं भाई, प्यारा बेटा नन्ना शैतान ने काला रंग की डिजायर चाहिए भाई। बताता है मैनेजर साहब, बोल्या भाई काला रंग की तो कोनी खड़ी, मंगवानी पड़ेगी, धोली दे देंगे आपने। तो मखा ठीक है, एक बार आके चेक कराएं भाई, किसी की गाड़ी किसी के फीचर है भाई। जाके मारुति के अंदर गाड़ी को चेक करते हैं भाई, लाटर लागा चेक करते हैं भाई, खड़ी खड़ी को चेक करते हैं भाई, बढ़िया लागी गाड़ी हमने। बताता हूँ प्यारे भाइयां ने, मखा भाई कल लोन के कागज देवांगे भाई, लोन के बारे में बातचीत करके फिर आपां बुक कर दें, कोई दिक्कत नहीं है भाई। उसके बाद पहुंच जाते हैं सीधे वापस क्लिनिक के ऊपर। टाइम हो लिया था 6 बजे के आसपास का, बस जाते राका आली ने होक्का भर दिया भाई, बैठ के मारता हूँ होक्के की दो दो घूंट भाई। इतनी देर में आ जाता है फोन हमारे बहुत ही प्यारे बड़े भाई भाई मदान साहब का, बोल्या भाई बम्बई तै वापस आ गया, बता तो जा हमने भाई क्यूकर के काम करके आया है ओड़े। साथ में हमारी बोड़िया ने भी लेके आइए, कदे एकला आ जा भाई। लगाता हूँ लुगाई के पास फोन, मखा न्यू न्यू चालणा, पर लुगाई न्यू बोली माणस कसूती ए भीड़ हो रही भाई, पां टेकण की जगह कोनी, अर भाई निर्दोष दीदी भी आज छुट्टी पे है। तो मखा तू संभाल ले अपना काम भाई, मैं चला जाता हूँ हमारे बहुत ही प्यारे भाई मदान साहब के पास भाई, जाके सारी कहानी सुनाता हूँ बम्बई की, कैसे कैसे क्या हुआ भाई। मारता हूँ आड़े दो दो घूंट कॉफी की, उसके बाद आ जाता हूँ वापस। टाइम हो लिया था 9 बजे के आसपास का, लुगाई ने अपना लाइव सेशन कर लिया था भाई, उसके बाद बैठ के गाड़ी में निकल लेते भाई हम लोग थाली खाने के लिए भाई। लुगाई कसूती मरे थी करड़ करड़, बोल्या मन्ने तो थाली खुआ के ल्या। अर प्यारा बेटा बैदराज तो भाई दूध दूध के व्रत करे थे, लेकिन लुगाई अर भाई अपना नन्ना शैतान, इनने कोई ठेका नहीं था भाई, इनका जरस भरना चाहिए, ना तो बेचारा किते सिर दुखण लाग जा, किते पेट दुखण लाग जा। लुगाई तो आज सवेरे की सिर पकड़े बैठी थी। मखा लुगाई तू न्यू ज्ञान कर भाई, खोल दे अपने बरतां ने, इसे बरतां का कोई सहारा नहीं भाई, जिसमें माणस की देह ठीक नहीं रहे, सारा दिन दुखी रहे। इब तो भाई असली बात तो मन्ने थारे ती बताई ए कोनी भाई, एक तीर ते दो शिकार कैसे करे भाई। बैदराज ने गमले चाहिए थे भाई अपने क्लिनिक खातर भाई, अपने घरां गमले धरे थे बहुत घणे भाई, करड़े दुखी थे हम लोग भाई, इसमें पानी कौन दे, इसमें पानी कौन दे। आधी हाण तो अपनी माता जी सिर्फ या बात सोच के आड़े हिसार कोनी आया करती भिवानी तक भाई, पाछे तै गमल्यां में पानी कौन देगा, सारे पेड़े मर जाएंगे। मखा भाई आज तो कसूती रांद कटेगी भाई, सारे गमले लोड करा देते हैं गाड़ी के अंदर। इतने में भाई लुगाई की मोहित की थाली लाग के आ जाती है भाई, म्हारे खातर भी लुगाई एक बोतल भर के ल्या रही थी दूध की भाई, हमने दूध पी लिया गिलासां में घाल के भाई। लुगाई उसके बाद थाली करती है मेरे कानी, बोल्या माणस तेरा जी तो करता होगा खाण ने, गर्राए करे। समझाता हूँ लुगाई को, मखा भाई पक्का संकल्प का आदमी हूँ भाई, एक बार मन्ने संकल्प कर लिया तो न्यू समझ ले भाई, पराए धन को मिट्टी के ढेर के समान समझता हूँ, मेरा माड़ा भी इंटरेस्ट कोनी भाई, न्यू लागे जणू माटी खाण लाग रहे हो थम। बैठ के थाली खाणे लाग रहे थे भाई, इतने में आ जाता है बहुत ही प्यारा बड्डा भाई मनोज का फोन, बोल्या भाई न्यू न्यू करके मैं पहुंच लिया हूँ। मखा ठीक है, तो भाई लुगाई को तार देता हूँ उनके घरां जाकर भाई, उसके बाद बैठा लेता हूँ राके ने, मखा चाल भाई राके चालांगे। बहुत ही भारी भारी गमले लेके आ रहे हैं। मखा भाई एक गमले में कम से कम 150 किलो, 200 किलो वजन पाओगा, और भाई एकले दोकले माणसां पै उतरे कोनी, तीन चार माणस लागा जब जाके मसां ही उतरेगा। टाइम हो लिया था भाई 11 बजे के आसपास का, मखा इस टाइम तो कोई लेबर भी कोनी ठ्यावै भाई, आपां ने लेबर बनना पड़ेगा। गाड़ी ने बैक करवा के भाई सीधा अपना क्लिनिक का बारणा का डाला खोल देते हैं, ताकि भाई घणा लंबा चौड़ा ना चलना पड़े भाई। एक एक करके छोटे गमले तो पहलां तार ल्यां हां, फिर नंबर आता भाई बड़े गमलां का, जिनका भीतर 1-1.5 क्विंटल वजन था। मखा भाई यो क्यूकर के तारोगे? साजन न्यू बोल्या जी हाथ नै हाथ पकड़ कर इसकी झोली बना ल्यां, उसके भीतर घाल के ले चालांगे। लेकिन सिर्फ दो गमले तारने के बाद भाई दोनों के हाथ छुल जाते भाई, जगह जगह झरीट लग जाती है। मखा भाई यो प्लान कैंसिल करो भाई। उसके बाद हमने दिख जाती है एक सीढ़ी ही। योजना तैयार करते हैं, मखा भाई सीढ़ी के ऊपर गमला धरो भाई, चार माणस इसने ठा के ले चालो भाई, उसके ऊपर भी कामयाबी नहीं मिलती भाई। जैसे नीचे धरण लागे तो भाई गमला फूट गया। फिर दोबारा तो सोचते हैं, मखा भाई नई योजना बनाओ भाई। नई योजना बनाते भाई तीन चार माणस लग जाते हैं, एक गमला का भाई चारों तरफ तै पकड़ लेते हैं भाई, या योजना कामयाब होती है भाई, एक एक करके सारे गमले तार देते हैं। दूसरी तरफ भाई अपना राका आली दादी ने आग तैयार कर दी थी भाई, होक्का तैयार कर दिया था भाई, कसूती ढाल हुक्का ए मरण लाग रहे थे भाई मनोज भाई अर भाई ड्राइवर भाई दोनों के दोनों। बोल्या, हुक्का प्या दे भाई, बिना ए सांस लिए तीन चार घूंट तो कट्ठी खींचांगे। फेर पी के नै हुक्का भाई मनोज अर तो निकल लेते हैं वापस भिवानी की तरफ। इतने में आ जाता है अमेरिका तै फेसबुक आले भैया का फोन। बोल्या, भाई साहब, इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबतै ज्यादा लाइक और शेयर करे हैं, उनके नाम हैं राजेंद्र खत्री, धर्मेंद्र दुहन, रमेश धारीवाल, संदीप बिसियार, संदीप कौशिक, राकेश जोरदार, सोहनलाल हिस्टोरियन भाई। फेर जाकै नै घरां भाई पकड़ लेते हैं अपणी अपणी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।